ए बाबू, भोजपुरी इंडस्ट्री में अगर कहल जाए कि केसारी लाल यादव जी के गनवा कै घंटा में 8 मिलियन पार कई जाई, तो रउआ लोगन के हम बता दी कि काल्हे या परसों एगो गाना आयल है जवन की शाम है धुआं धुआं। 3 मई के आयल है ई गनवा, जौने के टाइटल रहे शाम है धुआं धुआं। और उ गनवा पे बाबू 24 घंटा में 8 मिलियन व्यूज पार कर गए रहे हो। यही ने कहल जाला कि हिट मशीन ट्रेंडिंग स्टार केसारी लाल यादव। तो ये बाबू तैयार हो जाओ, फिर से रउआ लोगन के खातिर एगो और नयका गानवा के अपडेट लेके है रउआ लोगन के गरीब छोट भाई फिर से आ गइल बा। तो रउआ लोगन यहाँ स्क्रीनिया पे हमारे पोस्टरवा तनी देख लें, जौने गानवा का टाइटल है कलकत्ता के लड़की। और यह वीडियो में शिवानी सिंह डांस करत नजर आवे वाला बानी केसारी लाल यादव के साथ में। तो रउआ लोगन के बता दी कि ई गानवा केसारी लाल यादव और खुशी कक्कर के आवाज में आ रहा बा ए बाबू। और ई गानवा के टीजर लॉन्च कई दिहल गई बा। 1,10,000 या 20,000 व्यूअर अभी तकले देखत अटू चैनलवा से। तो रउआ लोगन हो जाए तैयार। ई गानवा के लिखले बाटे सोनू संगम जी, गानवा में म्यूजिक देले बाटे श्याम सुंदर जी। तो रउआ लोगन अभी टीजर ना दिखले होखें तो रउआ जाई आदिशक्ति फिल्म यूट्यूब चैनल पे, वहीं से टीजरवा आप लोग देख ली जा। और ई गनवा के पूरा गनवा के लॉन्च कैल जाई काल है, यानी कि 6 मई के सुबह 6:45 पे आदिशक्ति फिल्म यूट्यूब चैनल से गनवा के लॉन्च कैल जाई।